मनक्या पक्को बणेनी। अनेक विषय माई विचार मांडो। एक व्यक्ती मोठे महात्मान पूछो। वा। ओन को। हवे नी। म कनाई देखो कला को तू हेटा का बेसीची, आवडा मोठो महात्मा। वा, वा, वा। तू कनाई गादी गलीचा पर, पलंगे पर, खुर्ची पर बेसतो कोनी, हेटा का बेसीची तू? हा, हा। कुण पूछो? एक मागती। वा, वा। जना वो महात्मा को, म हेट का बेसू छू, एरो कारण छ कला। काई? काई कारण छ? वा। कारण हेट बेसेवाळो कनाई पडेनी कला। हवे नी। पडच काई? कनाई पडेनी, पडेर डरच छेनी। पडेर डरच छेनी। हा, हा। जो आपण हेट बेसू र। शाबास। डर कुणसी? वातेरच छेनी। वातेर छेनी। हा, हा। गुरुरे बदले बड़ी सुंदर वात को। वा, वा, वा। पण एक विचारी को, चोर को खांसी और संतों को दासी। दासी। चोर को खांसी। चोरी करेवाळो जर खास लीधो तो पकडा जावच। हवे नी। अन संत जर दासीरे अधीन चलगो तो वोर भक्ती भंग वे जावच। भंग वच। चोर को खांसी और संतों को दासी। वाह। मुसीबत में डाल देती है। देती है। प्यार देने से बेटा बिगड़े। वाह, वाह, वाह। जास्त प्रेम भी कोनी देणो। हा। वो बेटा छोरा बिगड़ी सोय। रेनी। प्यार देने से बेटा बिगड़े। बेटा बिगड़े, भेद देने से नारी। नारी। और लोभ देने से नौकर बिगड़े, धोखा देने से यारी। यारी। लोभ। वाह। आछे आछेन बर्बाद करना कतरा। हवे नी। कारण गुरु मिले तो गुरु बनाओ, गुण मिले तो। वाह, वाह, वाह। गुण मिले तो बनाओ। गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला। चेला। मन मिले तो मित्र बनाओ, वरना रहो अकेला। मनेन मन लागे साळो दोस्त चावच। हवे नी। गोळेर भूमिका जेर कन छ गुरु कामेरो छ। नी तो गुरु लुटेवाळा बकम छ। छ नी। हा। हा, हा। पण आचो गायो। वा, वा। सुंदर असे विचार दिनो। हवे नी। थोडा थोडा वेळेर माई आपण गायवाळा छा। हा, हा। कारण भगवानेन प्रार्थना, प्रभु। वा। एर माईती कधीतरी मुक्ती मळे सारू तारो नाम जगेर माई श्रेष्ठ छ। छ, छ। कारण तोन विनंती आणि प्रार्थना करन वा। भजनेर कार्यक्रम सुरुवात करे छ। सेन माया भूल पाडी। हा, हा। सेन माया भूल पाडी। काम क्रोधेरी झाडी। कुडी श्वास जतन काढी छ। गोरे भरोसे भियासेरी गाडी छ। वा भाई वा। गोरे भरोसे काकासेरी गाडी छ र। ई जत्तान जतन करन रखाडच, वोत तान तार अभिमान छ, वोते तान तार लायकी छ, वो जे दन ये माईती चलगो, वो दन वटाडेवाळो कोई मळेवाळो। सेन माया भूल पाडी। काम क्रोधेरी झाडी। कुडी श्वास जतन काढी छ। गोरे भरोसे भियासेरी गाडी छ। हा, हा। गोरे भरोसे काकासेरी गाडी छ। ए, श्वास तो जीवन रिया। वा, वा। श्वास तो जीवन रिया। वा। उचतार हमी रिया। वा, वा। अरे आंगेर बगम कोण किया। वा। एक दन धोको विया। बोल, बोल। केर बंगला ना केर भिया गाडी छ। गोरे भरोसे भियासेरी गाडी छ। हा, हा। गोरे भरोसे काकासेरी गाडी छ। ए, जीवन छ तो। वा। सास रिय। आहा। जीवन छ तो। सास रिय। सास रिय। वा। ऊच तार हमी रिय। आहा। आंगेर वगम कुण किय आणि एक दन तोन धोको दिय। धोको दिय। वा, वा। एक दन धोकेर माई तू आयवाळो छी रे। आहा। केर बंगला न केर भिया गाडी माडी छ। शाबास। केर भरोसे प तार गाडी छ। ई गाडी छ। ये गाडीने चलायवाळो वेगळो छ। हा। शेवटी ई तो जीवन सोपाव। आहा। हा, हा। बोला। शेवटी ई तो जीवन सोपाव। हा। जसो चिमणीरो खोपा। आहा। अरे कैक चलगे भगत भोपा, लगागे घरेन झोपा। वा भाई बोला। ए मजबूत घर रखवाली छ। गोरे भरोसे भियासेरी गाडी छ। वा भाई वा। भरोसे काकासेरी गाडी छ। सोफा। शाबास। जसो चिमणीरो पा। खोपा। हवनी। कैक चलगे भगत भोपा। वाह। अन लगागे घरेन झोपा। लागगो नी। हवनी। घरेन हा, झोपा लाग। ताला लागगे। असे कैक चलगे रथी महारथी। हा, हा। तू सुद्धा एर माईती जायवाळो छी। जायवाळो छी। पण करची काई? काई? एकमेकेप कोनी बळा। हा, हा। एकमेकेप कोनी बळा। एके जाग सेज भळा। शाबास। पछ फुल जाय बाग मळा। वाह। आव कोनी? अवकळा। अवकळा। एक जाग बेसणो। हवनी। एक जाग रेणो। हा, हा। ये रावणा सुकून कधी जीवनेम कधी छेनी रे। वाह। कारण जेर लाये वोर होटो देणो। वाह, वाह। जेर लाये वोर होटो देणो, चार जना हात रेणो। वाह, वाह। मान वोर जतान केरो, कामी आव जको खरीद देणो। हा, कार फेकेन मारे मतारे आडी दे। ओरे भरोसे बाबिया तेरी गाडी जाय। वाह, वाह, ओरे भरोसे बा काका तेरी गाडी जाय। खंती लायकी। हा। ओर वोन देणू लागेवाळो। लागेवाळो छे। पाच तत्व, पाच तत्वेर माई। धन्यवाद। हा, हवारो हवार माई चल जाय, पाणीरो पाणी चलो जाय। जाय, अंगारेरो अंगारेर माई जायवाळो छे। वाह, वाह। धुळेरो धुळेर माई। धुळेर माई जायवाळो छे। हा, हा। जेर लाये ओर होटो देणो। वाह। चार दन हातच रेणो। शाबास। मान वोन जतान केरो, कामी आव जको वाटले खरीद लेणो। हवनी। हाड छे ई मायारो। हा, हा। एर माई जे आवश्यक छे, जे जीवनेन कधीतरी कामी लाग। कामी लागत छे, वो वात खरीद करतानी चलजो रे भिया। वाह, वाह। केरो अनिल मत भुलेस। हा, हा। केरो अनिल मत भुलेस। देह दिनो वोना हरद करेस। शाबास। किदे आपण कनाई जीवने माई। हा, हा। कई लाखो रुपयार मटेरियल ये माई देवो। वाह, वाह, वाह। पण वोन कनाई हरद किदे कोनी आपण। मळोच भा जीवन मळोच। हा, हा। हम समज रे छे। वाह, वाह, वाह। एर माई कई लाखो रुपयारी किडनी एर माई दिनो फुकट, 1 रुपया कोनी दिनो। हा, हा। एक झिगलारो कपडा लेर बिया। वाह। 200 रुपया, 250 रुपया मीटरेती 2.5 मीटर लेवू लागत, 500 रुपया मोजन देणू लागत। देणू लागत। वाह। पण ई अवडा भला तन कायार कपडा दिनो, हवनी। मोफत दिनो। काई कोनी दिनो एर माई। हा, हा। तोन अंधारो न पड आखी दिनो। दिनो नी। तोन आठ कोनी आव करन कान दिनो। कान दिनो। वाह। तोन श्वासोश्वास ले सार नाक दिनो। काई दिनो? नाक। नाक दिनो। वाह। काई कमी दिनो एर माई? तोन चालतो आणू करन पग दिनो। शाबास। तोन खातो आणू, धर्म करतो आणू। हा, हात दिनो। हात दिनो, केरी तरी खरं तू कामी पडी छे, हात कामी पडिये करन वो अवयव भगवान हमने देतानी चलगो। दात दिनो चाबे सार। हा? चाबे सार दात। चाबे सार दात दिनो। लोकू पर दात चाबतो हिंडरीची। आणि आपण लोकू परत दात चाबतो हिंडाच। हा, हा। जत चाबेर तो वत चाबरे कोनी। केरो अनिल मत भुले। आहा। देह दिनो वोन हरद करे। वाह। ए मनक्या, तू मलेलार मत फरेस। आहा। कीर्ती करन पच मरेस। वाह। कना मरीस तू? कीर्ती करन। कीर्ती करन, आचो काम करन। वाह। आंग देख रा कालेरी वावारी दे। करणीन रखाडा। वाह। चार दनेर छा। छावनी। केरी तरी कमी पडा, कोई तरी आपणे कमी पडिय। कमी पडेवाळो छे। काई केरी हातीन हात छो। छे नी। ये हातेती बाटी अब खावची। वाह, वाह, वाह। ती हात ओत परत फेर कर। शाबास। बरोबर छे? हवनी। कारण चार दनेरो मोलेरो जीवन छे। येन कमी लगाले भैया। आहा। मनक्या बणाची आछो वागेती। जागा जितली दे साधू त्यागेती। जागा जितली दे साधू त्यागेती। मनक्या बणाची आछो वागेती। बुरा वागेती, जागा जितली दे साधू त्यागेती। जागा जितली दे, जागा जितली दे साधू त्यागेती। ए मनक्या बणाची आछो वागेती रे बुरा वागेती, जागा जितली दे। आहा। त्यागेती। जागा जितली दे साधू त्यागेती। वा, वा। सत्संगेम रम जाणो। शाबास। जीवन भत सात्विक। आचो खाणो खाणो। आचो खाणो खाणो। अब आचो काई के? हवनी। काई बदाम पिस्ता खकुरतानी थोडे खावा, हा। परिस्थितीनुसार। वा, वा। पण जेर माई सात्विक आहार रच। आहा। वो आहार आपण करे लेन चावत भिया। वा, वा, वा। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई। आहा। निवृत्ती ज्ञानदेव। ज्ञानदेव सोपान मुक्ताई। वा। निर्जीव भीत आपोआप चली आई। आहा। डर लागो कोनी वाघन नागे। नागेती। मालूम? हवनी। अतरा भक्तिभाव। वा। अतरा ध्यान धारणा करेवाळो चांगदेव। शाबास। चांगदेव माई काई किमया र मालूम? आहा। चांगदेव एक वणा ध्यानस्थ लगातानी बेस जाव तो 1 वर्षेर नंतर आकी वगाड। वगाड। कना? 1 सालेर नंतर। 1 सालेर बाद। वा। तना वो वस्तीर माईर, तांडे माईर कोई मरगे। आहा। कि वो आश्रमेम लगातानी मेलद। मेल लोक। वा, वा। वो तर वो जना आकी वगाड। आहा। जना येने पर नजर पड जना वो जीते वेजाव। वेजाव। वो जीते जाव। जीते वेजाव। वा। हणू कई दन चालो, पण एक दन निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई वोतेती चले जाय। हवनी। देख। वा। मर्दारो ढीग लागो। हा, हा। जरा एक माटीन बिचारी वात काई छ। हवनी। ई क लागो चांगदेवर आश्रम छ। छ। आता मरगे हमार गामे माई वस्ती माई की आतलान मेलदा छ। मेलदा क लागो। वा। पछ, आहा। वो 12 मिनार नंतर आकी वगाडत क लागो, आकी वगाडन देखो। आहा। येने पर नजर पडगी की ये जीते वेजावत न धासच करा। वा, वा, वा। जना ज्ञानेश्वर महाराज हवनी। विचार कीधो की भा, माटी कतराक भक्तिवान विय। हवनी। कतराक येर कन विय विय। विद्या विय। पण वो भगवानेर देन, वो तो स्वयं विष्णुर अवतार। रनी। जना मुक्ताई की भिया, आहा। काईतरी दकाल र क लागो। वा। 12 मिनान वगाडी एक कनान जीते कना विय। हवनी। 12 मिना तार पडे रच क लागो नी। आहा। जना ज्ञानेश्वर महाराज। वा। नजर नाके बराबर उठगेन एक एक उठन चलगे। चलेगे। ई 12 मिनार नंतर आकी वगाडो कुण? चांगदेव। चांगदेव। देखो तो ये काई छे जना पूछो। हवनी। और पुजारीन काई वात छ? आहा। 12 मिनाम कोई मरे कोनी काई क लागो आपणे गामे? मरे तो बकम र क लागो। वा, वा। मोजाई नी ओतरा मरे। मरे नी। पछ गे को? आहा। वो दी चार छिचा पर आये ते क लागो नानक्यास नानक्यास। आहा। ओर माईर एक हुशार र क लागो। हवनी। ते पर नजर नाको, वो उठ उठन धासगे क लागो। वा। येन मातो लडगो। हवनी। की ये विय तो येच। छनी। पछ येने परीक्षा ले सार। आहा। वागे पर बेटो, वा। हातेम सापेरो चाबुक लेतानी चलो जाओ। हवनी। ये चारी भाई भीते पर बेसतानी मुंडो धरे। मुंडो धरे ते। वा। मुक्ताई की दादा, आहा। देख र क लागो होंडी आगे ती। कळगो क लागो मुक्ताई। वा। ई अभिमान छे रो गर्व छ क लागो। के पर आयो तू? वागे बेसन। वागे पर हातेम चाबुक सापेरो। भगवानेन प्रार्थना कीधो। अब स्वयंच भगवान रो। हवनी। वागेर माई श्वास छनी भा, जीव छनी जना आरो छनी। आहा। सापेर माई जीव छ। जीव छ, श्वास छ जनाच वो चाबुकेन लारो छनी। वा, वा, वा। आपण आता किमया वतायर छ क लागो येन। हवनी। येर गर्व हरण करेल तो निर्जीव भीतेन प्रार्थना कीधो, देव जीव छेनी। वा। वो भीत चालती गी। हवनी। तर तो वाघ चाली आहे का वो जीव छ। छ। पण येम जेम छेनी वोन लायो जना वोदन वोरो गर्व हरण हो की मन वाटो की मच मोटो छू काई, पण जगेम कई लोक मोटे। मोटे छ। ये वात कळगी। वा, वा, वा। जीवन धन्य वेजाव छ रे भिया। आहा। तू करलनी हित। शाबास। तू करलनी हित आचो वात शिकतानी। वा। आची वात शिकतानी। वेनी वोरो नास कन रिय टिकतानी। आहा। मत भेस बाजा नाम बाला लार। लागे ती रे भोळा, लागे ती, जागा दिटली रे। आहा। चालो जागे ती। जागा दिटली रे। चालो जागे ती। ए, वेगो बैरागी मारो योगी राम राया। बाबा। आहा। वेगो बैरागी मारो योगी राम राया। आहा। ओरे कुठे लारे आन हुबी आदि माया। बाबा। हा, जाये जाको तोडाला फुल बागे ती रे भोळा, बागे ती, जागा दिटली रे। आहा। चालो जागे ती। जागा दिटली रे। चालो जागे ती। त्याग। वा। तेन वैरे अन्न ग्रहण कीधो कोनी। आपणेन गमत काई? एक दनेर उपास पकडेनी तो मनक्या आधो किलो रताळू खा जावच। हा, हा। उसळ बणा कधी उसळ। आवो न, साबुदाणा चाव। मग हरे मरच्या चालच कसं, हरे मरच्या येऊन ना। वा, वा, वा। छेनी काई? काई काई नाकन खालिये, हा, हा। भूक जायनी रे बडा। हा। आणि जो 85 वर्षे ताण, हा। आयुष्य बितावच, भूको बितावच, हावनी। वोन कच त्याग। वा, वा, वा। वोन खरो त्याग। हम त्यागी कोनी बणरे भिया। हा, हा। हम भोगी बणरे छा रे। वा, वा। केरो अलील केरी दास तरी बणो। शाबास। दास वेणु मनक्यार। केरो अलील, आहा। केरी दास तरी बणो। वा। आव मनक्यारे माई पच मनक्यापणो। वा, वा, वा। शेटी रेस काम क्रोधेर आगेती। आगेती। जागा जीतली दे साधू त्यागेती। ये जागा जीतेवाळ, हावनी। कष्ट, मेहनत, परिश्रम करेवाळ, हा। जीवेन बाळेवाळ, वा। लोभीवंत महाराज। हावनी। बाळगो जीवेन। हा, हा। रामराव महाराज। बाळगो जीवेन। बाळगो जीवेन। वा, वा। आता हमारा वाई गवळेर माई। हावनी। काशीनाथ महाराज। वा। और एक शब्द र, तुटकी जोड़ी जुड़ा सके ना कोई, माया उस भगवान की तो जान सके ना कोई। कोण तुटेन जोडतो आवच कला। तुटेन जोडतो आवच। पण हमेन जोडेवाळेन जोडो जोडेन तोडेवाळा हम जास्त राहतो। कारण काय? आहा। कारण एक भाई प्रकाश भैया, वा। तेरी चार भेन छ। हावनी। याडी बाप जायेर बाद मा खर ममता आणि जिव्हाळा प्रेम देवाळ। अब भाई आणि भोजाई पर आवगी जबाबदारी। वा, वा। बाप रेतो तो खबर बातमी देवाळ। हावनी। कणातरी लेन आयवाळ रे। आयवाळ रे, याडी रे तो भियालार लागेवाळ रे, बाईन लेना। आहा। कोण तरी कर हनु केवाळ रे, पण अब केवाळ कोई छेनी। केपर आई जबाबदारी? भाई आणि भाई आणि भोजाई पर। वा। कारण वो भेन की छेनी। भेन झुर भाईरे कारण। आहा। मोबी रे वीरे रे। लेन मन आई सकना। वा भाई वा। की वो छोरी झुर रे भाईरे कारण। मोबी रे वीरे रे। लेन मन आई सकना। लेन मन आई। वा भाई वा। चायनी रे कला गोतारे, कडेती सोनो चांदी रपिया चायनी। चायनी। एक प्रेम आणि जिव्हाळा दे मन पामणचारी वेगी। वेगी। आहा। पण वो भेन की। कीनी। अंगिया रोच मोबी। वा। लाखी रो तेवार। आहा। वा, दखडी तो भेन वाट जोवरीच तार। वा, वा। कोनी मांगू र तोन। आहा। नवरत्नेरी हार। शाबास। पण भाई मारो चाय रे, मनेरो दिलदार। वा, वा। मोकळे मने। हावनी। कपटी मनेरो कोनी। कोनी। जकागी के पूछेवाळो बाई कनाई तू। आहा। हा? तू दिदन का कोनी आंग आय हनु केवाळो चाय। वा, वा, वा। भेनेन देखन मुंडे मोडेवाळो। काई नी। त्याला वो भेन का। कीनी। एके याडी रचाया पण भेन भाई। वा, वा। वा रो। बोला। पुरुषे वाटेर मोबी रीस तोन आई। वा, वा। तार वास जीव मारो। वा, वा। हे गोरे लाई लाई, करिया भटान मतो तोन समजाई। वा, वा। मारी वळख ले सर भावना। वीरे वीरे ले नमन आई सकना। हा, हा। ले नमन आई। वा भाई वा, वा। सकना। वो छोरी हरदन लगाई। वा। बेटी। हावनी। भिया, याडी बाप आपण गरीब परिस्थितीर माई दन काढे। काढे नी। जना कधीतरी काम करेन जाव खेतारीर माई। आहा। वो वेळे पर याडी प्रभाती उठन चली जाव। वा, वा। तोन मारे हवाली कर जाव। कर जाव। ईज भेन छ तोन भाटा पर बेसारन हंगोळी कराई। कराईच। ईज भेन छ। वा। तोन हातेती कपडा पेराईच। पेराईच, तार मातेन तेल लगान भांग पाडीच। वा, वा। आवनी। ईज भेन छ, तोन हातेती बाटीरो काळा करन तारे मुंडेर माई नाकीच। नाकीच। तू जना अडबी पडो। वा। ईज भेन छ रे भिया। आहा। तोन कडिया वटाताणी दकान दकान हिंडन। वा। बिस्कुट गोळी दरान तोन खराई। खराईच। ईज भेन छ। आहा। तोन झोळीम सवारताणी झोको दिनीच। वा, वा, वा। अरे झोको देतू देतू। आहा। उंगडी आवगी, उंगती आती सोगी, पण हाते माईरो दोर कोनी छोडी, भेन तार। वा, वा। कुण की? भेन। उ भेन की। नी। ए मोबी, आहा। मन काई तारकंती लागेवाळो छेनी। छेनी। फक्त प्रेम आणि जिव्हाळा लागेवाळो छ। वा, वा। उ छोरी की। की नी। घरदार छोड तारी धाटी चली आयु। आहा। तोन बांधे सार लाकी रेशमेरी लायु। शाबास। लाकी 4 आणार छ, पण किंमत मोठ। लाखेर छ। चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या पोटाला. भाऊ बहिणीची थोर जगी असे माया, जणू द्रौपदीला कृष्णाची छाया। छाया। गोरमाटीम के, 4 आणार लाकी। भाईन भुला लाकी। ये भाईन भुला नाकी रे, पण भाई भेनेरो नातो छ। राखी कतरार छ? 4 आणार बी। पण किंमत मोठ छ, अंग रक्षा। नंतर बंधन। बंधन। वा, वा। जो भाई भेनेर रक्षा करतो बी नी। आहा। ऊच भाई खरो। खरो। नी तो डालाती कसाई। छेनी। वर्षेर 365 दन छ, छ। वा। एके साले कतरा? 365। 65। वा। ओर माईती फक्त भेन तीन दन मांगच। वा, वा। 362 दन वोन देतच। हावनी। कतरा दन? 362। अन तीन दन वो कुणसे? कुणसे? एक दिवाळी। आहा। दुसर रसाळी। वा। अन तिसरो? रक्षाबंधन। ये तीन दन भेनेन जर न देतो विनी भाई, वा, तो ऊ पुटे पर पग देन आयेम काई अर्थ छेनी। कारण वो भेन की। नी। घरदार छोड तारी। आहा। धाटी चली आयु। वा। तोन बांधे सार लाकी रेशमेरी लायु। आहा। भली तार घर खोरीती बाटी खायु। वा। तरी लोकू हुंडियाग गुण तारो गायु। आहा। पुछियेनी जटानी दरबारी। हावनी। शेजारी काई किदे तार भाईन भोजाई। वा। तो अभिमानेती कियो। हावनी। काई मारो भाई छ, भोळो राम छ। वा, वा, वा। काई मारो भोजाई छ। हा, सीता नाही। सरीक देखे बराबर, चा मेल दिनी, पुरणेर दाळ चोड दिनी। भलाई दाळेती, नुणेती खराय, पण वो अभिमान बाळगच। वा, वा, वा। कोण? भेन। आहा। तमार कनती 1000 ती हजारेर कपडा मांगेनी। वा। ओर घरात वोन 7-7, 8-8 हजारेरी साडी मळती। साडी मळच एकांदी श्रीमंत घरे हवे। वा, वा। पण तमार घरे 100 रुपयार चित्री बी वोन किंमत दच। दचनी। शोकेशेम। हा, मेलन रखा। लोकन मेलच, ओर गोदडी सिलेनी ऊच भे भेन। कळगो? वा, वा। काई मांगेनी तमार कनती। आहा। फक्त प्रेम आणि जिव्हाळा। जिव्हाळा। भेनेर बदलेर माई को। हावनी। एक महाराष्ट्रेर माई सत्य घडीवी घटना छ। वा, वा। एक भेन, एक भाई, आहा। श्रीमंत घराणो। वा। 100-150 एकर वावर। हावनी। पण सात्विक घराणो रो। ओरो बाप काई किदो, गामे मायरो न छोरा, ओरे नातेती 100-150 किलोमीटर परेरो आचो सात्विक घराणेरो मालकरी घराणो देखन गरीब घर बेटी बनाना। वा, वा। ई श्रीमंत मनक्या। हावनी। कालांतरेर बादमा वोना दी बेटा बी। आहा। कई दनेर बादमा याडीन बाप मरगे। जबाबदारी के पर आई? भाई पर। वा। पण वो गरीब छ, वो तमार सोय वेनी करन 22 वर्ष भेनेर आंगणेम पग नाको कोनी। कोनी। कोण? भाई। भाई। शेजारी पाजारी आव। वा। वो वोनेर भेनेर हातेती लाकी बंधावी रोव। हावनी। की भगवान, म काई पाप किदी? आहा। सोने सरीको भाई छ। वा, वा। इस्टेटदार छ, मार घर आन मार हातेती लाकी बंधाईनी। रोव। जरा शेजारणी अतरी आत र। वा, वा, वा। ओरे भाईन की, तू आवची लाकी बंधान जावची। हावनी। आजेती एक भेन कोनी रे, आजेती दी मान कलाव। शाबास। का? मार शेजारणी 22 वर्षेती भाई आईनी। वा, वा। तू जो, हावनी, लाकी बंधा। आहा। भेनेर केणो सांभळो गो। गो नी। भेन पिढिया रांध दिनी, आरती बणा नाकी, अक्षत कुकू लगा नाकी, वा। हातेन लाकी बांध दिनी, मीठो मुंडो करतानी आरती ओवार मेल दिनी। भाईरो कर्तव्य छ 5, 50, 100 रुपया थाळीम भेट देणु कर। वा, वा। ई खिसे माईती 100री नोट काढो, थाळी मेले मेले, ऊ छोरी हात पकडली। वा, वा। या पिसार अपेक्षा छे। छेनी। काई अपेक्षा छ? आहा। जे हाते सार म 22 वर्षेती वाट देखरी छू नी, वा, वो हात मन मळवो। वा, वा। केन किंमत दिनी? हातेन। हातेन। हातेन किंमत दिनी। दिनी। सालो साल आयो, बंधायो। वा, वा। एक दन भाईर छोरीर सगाई वेगी, पत्रिका वेठागे, कागद आवगे, वोन दिनो कोनी। वा, वा। पण शेजारणी की। हावनी। शेजाणी की। आहा। का रोरी छी कलागो, काई कोनी बाई कलागो। आहा। अरे तोन मालम छेई। तार भाई छोरी वाया तो तोन पत्रिका छेनी, मन छेनी। छेनी। सारी तांडेम फरगीन तोन छेनी, काई खोट बोल कोनी नी करा। कच मन देखे दाखी देखी, वो प्रवाचन देखी तो वोर मालकेरो नाम आपण व्यवस्थापक नाकत। वा। वोर नामच छेनी। आहा। रोई। हवनी। पण शेजाणी की वेंडी रो मत। ईच वेळ छ कलागो भाईपणा मायरो वेर मिटेरो। वा, काई? वा। तो नई पत्रिका दिनो तार मनेती वायब जो। जो। देख, शेजाणी रेणू, अशी रेणू बे ना। हा, सल्ला वाळ। वो निंद आवत काय? आहा। फाटे तुटे कपडा धोल दी, बाल बचार धोना कीर, घर घाई गबरन किदी। वा। मालक पूछो तार गडबड काई छ कला। हवनी। काई छेनी, मार भाई छोरी वायात म सवार जारी छू। पण तू जावची को, पत्रिका छेनी, नाम छेनी। आहा। वेंडी तारा अपमान विये, उ काई वेगो तरी चाली। स्त्री हट्ट आणि बाल हट्ट मानी कोनी। वा। कन थोडसे पिसारा मोटो काही हलकोसो भांडा लेल दी। वा। आणि मनेती दोई बाल बचान देतानी निकळे। वा। भोजाई आंगणेम तुळसीन पाणी नाकरी, जसी आंगणेम पग पडो। आहा। भोजाई आत्र पण। हवनी। देखे बराबर नणदेर गळेर मिठी मारन रोय लगी। लान बेसारी, चा पाणी किदी, बाई तू आवगी नी। वा। मारा मांडवा भरागो। कोई पामण आव। बताओ। बेटी हितगुज किदी। वा। आणि वोर की बाई म तार सारू 2000 साडी लाई छू का, लाई कशेर पण मनेती की। वा। पेर कलागी वतारना। हवनी। 1 घंटा वेगो, वा। बोलणो चालू वेगो, और बाद में वो भोजाईन पूछी, भे। वा। भोजाई, मार भाईर कसे काई छ तब्येत पाणी? हवनी। देख भेन, जेर घर 22 वर्ष कोनी गो। वा। तरी भाई खबर पूछी। हवनी। जना वो की तार भाई आतोच करा। वा, वा। आधे घंटार नंतर भाई आयो। आहा। भेनेन देख लिदो, काळी पिळी आंखी काढेन लगो। वा। आणि वोन को तू कसे लाई? हवनी। तोन कुण बलायो कलागो? आहा। जना ऊ की भिया म जायेन जायचो। हवनी। एकच मार भतीजी त फक्त मन अक्षी नाके द। पस तू सवार बेसीस कत? आहा। कलागो मंडपेम। मंडपेम जागा छी कलागो तू। वा। कारण आता मोठे मोठे लोक आयेवाळ। हवनी। आमदार खासदार आये। आयेवाळ। वो पूछिये कुण छ, एखादी तांडे माईर केना की गेर भेन तो तुम्हारो कवडा अपमान विये। हवनी। तू छी तो चली जो। वा, वा। भिया जायेन आई छू रे। आहा। फक्त अक्षी नाके द। पण तू बेसाची कत, कत कलागो। वा। कोटाम बेस कर। हवनी। चालिये कोटाम बेस जाऊ छू। आहा। पण अक्षी नाकन। मंगल अष्टक सुरू वेगो। वा। ई देख रहे होते ते। 3 वर्षेर छोरी रे हमार भाई। हवनी। जना म देखी ती कलागो अब कवडी मोट वेगी। वा, वा। काई भगवान घडोच। हवनी। लक्ष्मी सरीको स्वरूप त देखती जावन आंखीम आंसू लेन रोती जा। वा। शेवटेरो मंगल अष्टक वेगो। आहा। दोई बाल बचार हात पकडली दिन भूक चलगी रे। हवनी। काई चटकी वो इस्टेटेड। वो भाई लागत। वा। छोरी झुरे रे भाईरे कारण।